नमस्ते प्रणाम भाई लोग, कैसन बा लोग? जाके सब के मस्त और स्वस्थ हो, ठीक बा। तो आज वीडियो में कोनो खास चीज नहीं के, बस हमने के अपना खेत के घूमे चली जा कि फसल कैसन भइल बावे। चलो लो भाई लोग, हम तो लोग अपन फसल दिखाओ तनी। देखो लो भाई लोग, ये उ किसान के मेहनत हटे भाई, जौन कितना दिन के मेहनत के बाद सिंचाई कैला के बाद इधर तो लो जितना ही तो लोग भाई के लौकत हटे है फसल खेत सब तरह भाई कटे। आई फसल देख के किसान के भाई पर भाई ऑटोमेटिक जौन खुशी आवलन भाई, वो एगो किसाने मतलब बात के समझ सकेला। बात हमेशा कहते नहीं हमारे भाई कि एगो फसल के उगाव में इतना मेहनत लगेला, उ किसान से बढ़ के केहू ना जाने कि फसल के उगाव में कितना मेहनत लगेला। काफ़ी अगर भाई ठंडी पड़ते तो ठंडी के दूर करे खातिर तो मान लो भाई लकड़ी उकड़ी और पुअरा वरा के व्यवस्था तो करे पड़ी। तो देखो लो ई हमने की चलिए अपना मतलब जौन हमने के धान दवाई रहते तो में से पुअरा जौन निकले ला के मतलब पुअरा के बांध के लेके चल जाई और दुआरी पागी बारल जाइए तापल जाई और का कल जाए भाई लोग। ये तो बा भाई गांव के जौन बाहर भाई गांव के जीवन में ये तो बा भाई लोग, ना शोर ना शराबा ना भाग ना दौड़। जौन ची बात बा भाई माटी और मेहनत और जौन भी बात बा भाई भगवान के भरोसे, ये बा गांव के सुकून भाई। और भाई तो लोग के मतलब गांव के जीवन बावे तो लोग पसंद आवला भाई, तो अपना भाई के लाइक कमेंट और सब्सक्राइब जरूर करी हलो, अपना भाई लोग में शेयर जरूर करी हलो। फिर से मिले अगला भोजपुरी ब्लॉग में, तब तक के लिए राम राम।